नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत यायेकथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। मृत्यु संस्कारया झ्वलय् खादा मछ्यले। उदाय् समाज ज्यासना पुचःया 2082 साल पुस 10 गते बिहिबार च्वंगु नियमित मुँज्याय् झीसं छ्यलाबुला याना वइच्वनागु खादाया बारे नं सहलह ब्याकेगु ज्या जूगु दु। थुकथं मुँज्याय् सहलहया झ्वलय् खादा अशुभ ज्याखँ अथवा मनूत मृत्यु जुइगु बखतय् दिपय् वनीबलय् सीम्हया द्यःने तयेगु ज्या थौंकन्हय् जुया वइच्वंगु खँ ल्ह्वनेगु याःगु दु। थुगु इलय् थौंकन्हय् आपाःसिनं खादा ज्वना वयेगु चलन थें जुया वइच्वंगुयात आवंलि चलन चल्ति महयेगु निर्णय याःगु दु। न्हापा न्हापा म्ह्याय्‌मस्तय्‌सं सीम्हया द्यःने फांगा तयेगु चलन दुगु खः। उकिं खादा धइगु उदाय्‌तय् परम्परानिसें वःगु मखु धकाः धाःगु दु। थौंकन्हय् फांगा तयेगु चलन मदया वने धुंकूगु अवस्था ब्वलना वइच्वंगु दु। थुकथंया अवस्थां यानाः मज्जि मगाःपिं म्ह्याय्‌मस्तय्‌सं जक खादा तयाः मेपिं सकसिनं खादायागु सट्टाय् थःगु श्रद्धा अनुसारं ध्यबा, स्वां छायाः मदुम्हय्‌सित चाःहिलाः सुगतिया कामना याये धइगु खँ समाजं क्वःछिउगु खँ उदाय् समाज ज्यासना पुचःया दुजः रत्नकमल कंसाकारं उदाय् सःयात धाःगु दु। थुकथंया ज्यायात झी सकसिनं नाला कयाः न्ह्याका यंकल धाःसा वातावरणयात नं यक्व यक्व तिबः जुइ धइगु समाजं आशा काःगु दु। नेवाःतय्‌सं अनावश्यक थाय् नं अर्थ हे मदय्‌क न्ह्यागु ज्या याना हयेगु प्रवृत्ति जुया वइच्वंगुलिं थःम्हं न्ह्याकागु ज्या गुलितक पाय्‌छि खः धइगु खँय् नं हेक्का तयाः न्ह्यावनेमाःगु सः थ्वय्‌का हइच्वंगु दु। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेजपाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः एपिसोड 454गूया जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित व उदाय् सः टिमपाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। न्ह्याबलें थें थौंया ज्याझ्वःया शुभारम्भ थ्व न्ह्यइपुसेंगु बांलाःगु भिन्तुना दु धाःगु म्ये नं यानाच्वना। भिन्तुना दु भिन्तुना, भिं इहिपाया लसताय्। भिन्तुना दु भिन्तुना, भिं इहिपाया लसताय्। भिन्तुना दु भिन्तुना, थौंया थ्व लसता भय् ब्यूगु इलय्। भिन्तुना दु भिन्तुना, थौंया थ्व लसता भय् ब्यूगु इलय्। भिन्तुना दु भिन्तुना, भिं इहिपाया लसताय्। म्हिगः तक काय् जक, म्हिगः तक म्ह्याय् जक। म्हिगः तक काय् जक, म्हिगः तक म्ह्याय् जक। थौं जिचा भाजु नं जुल, थौं भौमचा नं जुल। थौं जिचा भाजु नं जुल, थौं भौमचा नं जुल। म्हिगः छखया जक भाला, थौं निखया काय् माल। म्हिगः छखया जक भाला, थौं निखया काय् माल। न्हूकथं पलाः झी माल, न्हूकथं जीवन न्ह्याये माल। न्हूकथं पलाः झी माल, न्हूकथं जीवन न्ह्याये माल। भिन्तुना दु भिन्तुना, भिं इहिपाया लसताय्। भिन्तुना दु भिन्तुना, थौंया थ्व लसता भय् ब्यूगु इलय्। म्हिगः तक बाजक, म्हिगः तक माजक। म्हिगः तक बाजक, म्हिगः तक माजक। थौं झी बाजु नं जुल, थौं झी माजु नं जुल। थौं झी बाजु नं जुल, थौं झी माजु नं जुल। काय्‌यात भौयात मतिना, बछि बछि इनाबी माल। काय्‌यात भौयात मतिना, बछि बछि इनाबी माल। माजु बाजुयात छिमिसं हनातये माल। ससःमां ससःबौयात छिमिसं हनातये माल। भिन्तुना दु भिन्तुना, भिं इहिपाया लसताय्। भिन्तुना दु भिन्तुना, भिं इहिपाया लसताय्। भिन्तुना दु भिन्तुना, थौंया थ्व लसता भय् ब्यूगु इलय्। भिन्तुना दु भिन्तुना, थौंया थ्व लसता भय् ब्यूगु इलय्, भय् ब्यूगु इलय्, भय् ब्यूगु इलय्। थ्व न्ह्यइपुसेंगु बांलाःगु भिन्तुना दु धाःगु म्ये धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापितपाखें दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलय् अपलोड जुइगु जूनिं झीगु थ्व official YouTube channel like, share व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। अथे हे थ्व हे लिंक झीगु फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जूनिं झीगु अफिसियल फेसबुक पेज नं लाइक व शेयर यानादीत इनाप यासें थौंया दकलय् न्हापांगु बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया मेगु ब्वत न्यने। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टेरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजे निसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सञ्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निःशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ई निसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः उदाय् व्यक्तित्व। झासँ झी सहकर्मी मय्जु लोचन तारा तुलाधरज्यूपाखें थ्व ब्व न्यने। ज्वजलपा सकसितं। उदाय् सः न्यनाच्वनादीपिं सकल न्यनामिपिन्त थुगु ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। थौं जिं झी उदाय् जाति मध्ये दकलय् न्हापां न्हापां पीएचडी डिग्री हासिल यानादीपिं झी उदाय् अग्रजपिनिगु बारे छुं न्ह्यथने त्यना। थ्व जिं 20 दँ मयाक न्ह्यःया चाहिँ उदाय् समाः थ्व पत्रिकास पिदंगु पाखें साभार यायेत्यनागु खः। उगु उदाय् समाः नेपाल संवत् 1124 लोचन तारा तुलाधरया सम्पादकत्वय् पिदंगु खः। आः जिं थन स्वम्ह उदाय् व्यक्तित्वपिं न्ह्यब्वयेत्यनागु दु। डाक्टर विद्यावीर सिंह कसाः, डाक्टर योगरत्न स्थापित, डाक्टर माणिक रत्न तुलाधर। वय्कःपिं झी उदाय्‌पिं मध्ये खय्‌त ला थ्वया स्वयाः नं अप्वः माल वन धाःसा झीसं अझ नं लुइतिनि। अय्‌सां थुकी न्ह्यथना तयागु अनुसारं जिं स्वम्ह व्यक्तित्वपिनिगु थन कनेत्यना। डाक्टर विद्यावीर सिंह कसाः। वय्कः हिरादेवी कसाः व रत्नवीर सिंह कसाःया काय्‌मचा खः। वय्कःपिं थौंकन्हय् कुमारीपाटीस च्वनादीगु दु। फेब्रुअरी 6 तारिख 1942 स वय्कःया जन्म जूगु खः। वय्कलं पटना विश्वविद्यालय भारतपाखें विद्यावारिधि यानादीगु खः। वय्कःया अनुसन्धानया विषय खः Population Change in Nepal, A Study of Mobility During 1911 to 1961। अले वय्कःयात पीएचडी प्राप्त जूगु साल खः सन् 1975। अले वय्कलं नेपालय् गज्याःगज्याःगु क्षेत्रय् सेवा यानादिल धइगु न्यने बहःजू। न्हापां वय्कः वनस्थली बोर्डिङ हाइस्कुलय् शिक्षक जुयादिल। अनंलि परोपकार आदर्श हाइस्कुलय् नं शिक्षक जुयादिल। अनंलि महेन्द्र रत्न पब्लिक कलेज उपप्राध्यापक तक जुयादिल। व चाहिँ 1964 निसें 1968 तक वय्कलं महेन्द्र रत्न पब्लिक कलेजय् सेवा यानादीगु खः। अनंलि 1976 निसें 1998 तक सहप्राध्यापकया रूपय् भूगोल केन्द्रीय विभाग त्रिभुवन विश्वविद्यालयस नं ज्या यानादिल। अथे तुं सहप्राध्यापकया रूपय् आर्थिक विकास व प्रशासन केन्द्र त्रिभुवन विश्वविद्यालयस सेवा यानादीगु खः। अनंलि आर्थिक विकास व प्रशासन केन्द्र त्रिभुवन विश्वविद्यालय अन्तर्गतय् प्राध्यापकय् च्वनाः सेवा यानादीगु खः। अनंलि 1999, 1999, सन् 1999 निसें वय्कः चाहिँ भूगोल केन्द्र विभाग त्रिभुवन विश्वविद्यालयस प्राध्यापक जक मखु, विभागीय प्रमुख जुयाः नं सेवा यानादीगु खः। वय्कःयात महेन्द्र विद्याभूषण क 1965स, अथे तुं महेन्द्र विद्याभूषण 1976स निकः वय्कःयात विभूषित यानादीगु खः। थुकथं वय्कलं झीत राष्ट्रिय ख्यलय् नं यक्व सेवा यानादीगु खनेदु। अथे तुं डाक्टर योगरत्न स्थापित। वय्कःया जन्म 1943 मे महिनाय् जूगु खः। थौंकन्हय् ला वय्कः मदये धुंकल। कालिमाटिस च्वनादीगु खः। मां मोतीलानी स्थापित व बाः बुद्धरत्न स्थापितया काय्मचा खः। वय्कःया अनुसन्धानया शोध पत्रया शीर्षक खः, A Certain Flow Problems at Low Reynolds Number। अनुसन्धान यानादीगु विश्वविद्यालय खः लखनऊ विश्वविद्यालय, भारत। वय्कलं पीएचडी डिग्री प्राप्त यानादीगु साल खः सन् 1975। थुकथं वय्कःपिं निम्हय्सिगु नं पीएचडी प्राप्त जूगु साल अथे थें जूवल। वय्कलं गन गन गुकथं सेवा यानादिल धइगु छकः स्वये। वय्कः चाहिँ पाटन क्याम्पसय् 1968 निसें 1969 तक उपप्राध्यापक जुयादिल। अथे त्रिचन्द्र क्याम्पसय् नं उपप्राध्यापक जुयाः सेवा यानादीगु खः। अथे त्रिभुवन विश्वविद्यालयलय् नं उपप्राध्यापक जुयाः यानादीगु खः। वय्कःया खास विषय गणित जूगुलिं, अले त्रिभुवन विश्वविद्यालय गणित विभागय् 1977 निसें सेवा यानादिल। उपप्राध्यापक, सहप्राध्यापक जुयाः प्राध्यापक तक जुयाः अनंलि 1998 निसें 2002 तक विभागीय प्रमुख नं जुयादीगु खः। वय्कःयात नं पदक सम्मान थथे दु। महेन्द्र विद्याभूषण सेकेन्ड, महेन्द्र विद्याभूषण क र ख नं वय्कः विभूषित जुयादीगु खः। अले डाक्टर स्थापित भाजुं डी.आर. बज्राचार्य व भी.सी. बज्राचार्य सहलेखनय् प्रमाणपत्र तह व स्नातक तहया गणितया विषय आपालं कोर्स सफू च्वयादीगु दु। गथे कि अल्जेब्रा एन्ड ज्योमेट्री, अनंलि An Introduction to Basic Mathematics, The Textbook of Three-Dimensional Geometry, Higher Secondary Level Basic Mathematics। थुकथं कोर्स सफू च्वयाः नं झीसं वय्कलं राष्ट्रिय स्तरं सेवा यानादीगु दु। अथे मेम्ह खः डाक्टर माणिक रत्न तुलाधर। वय्कःया जन्म 1943 जूगु खः। वय्कःपिं थौंकन्हय् विजेश्वरी च्वनादी। पन्नादेवी तुलाधरया व त्रिरत्न तुलाधरया न्हापांम्ह काय्मचा खः। वय्कः चाहिँ इलेक्ट्रिकल इन्जिनियर जुयादीगु 1968 खः। अनुसन्धानया विषय खः पावर सिस्टम्स। अथे पीएचडी डिग्री प्राप्त जूगु साल वय्कःया 1977 खः। वय्कःया अनुसन्धानया यानादीगु विश्वविद्यालय मस्को पावर इन्स्टिच्युट, मस्को, रुस अथवा युएसएसआर खः। अले उगु इलय् वय्कः नेपाल विद्युत प्राधिकरणया सञ्चालक समितिया सदस्य जुयादियाः नेपाल विद्युत प्राधिकरणया प्रसार लाइन व सबस्टेसन निर्देशनालयया प्रमुख निर्देशक जुयाः ज्या यानादीगु खः। अथे हे योजना निर्देशनालयया प्रमुख निर्देशक, प्राविधिक सेवा विभागया निर्देशक जुयादी धुंकूगु दुसा बुटवल पावर कम्पनी, मेलम्ची वाटर लिमिटेड, नेपाल हाइड्रो तथा विद्युत प्राइभेट लिमिटेड कम्पनीया सञ्चालक समितिया सदस्य नं जुयादीगु खः। वय्‌कलं महेन्द्र विद्याभूषण व गोर्खा दक्षिण बाहु चौथां सम्मानित जुयादीगु दु। थुकथं झीसं थ्व उदाय् सः ज्याझ्वःस थीथी उदाय् व्यक्तित्वपिं म्हसीके। गुम्हसिनं झीगु समुदाय, नेवाः समुदाय जक मखु, राष्ट्रिय स्तरं तकं देशया लागि योगदान यानाच्वना झाःगु खः। थौंयात थुलि हे याये, मेगु एपिसोडय् हानं मेमेपिं व्यक्तित्वपिं ब्वना वये। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्‌जु लोचन तारा तुलाधरजुयात। वय्‌कलं झी सकसित वय्‌कःया बारे कनादीगुलिं, अथे हे छिकपिन्त नं सुयां नं बारे कने मन दुसा झीत सुचं बियादीत इनाप यासें, आः हाकनं छकः बचा हाकःगु दिपापाखे वने, दिपा धुंकाः थौंया उदाय् बुखँ न्यने। गनं छितः न्हाय्‌पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्‌पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्‌पनं म्हो ताइगु, न्हाय्‌पं हालीगु, न्हाय्‌पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्‌पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्‌पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 ता इलय्। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन number 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. उफ, थ्व स्याः व स्याः हे मदुगु। वय् ला धाइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन क्यं वनेगु धकाः, ठीक हे धकाः मस्यू ला? मखु धयां, जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नाप 13,440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नाप दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथे यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। Telephone number 4163500, 4163700। Admission open for playgroup at Modern Newa English School, Durbar Marg, Kathmandu. Phone number 4249350, 4249350. मांभाय्‌या संरक्षण, शिक्षा स्तरीयता, थ्व हे खः जिमिगु स्कुलया विशेषता। Modern Newa English School, Durbar Marg, Kathmandu. Phone number 4249350. A multilingual school dedicated to quality education through mother tongue. Join us. नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया मेगु ब्वपाखे वने। थौंया मेगु ब्व खः उदाय् बुखँ। उदाय् बुखँया बारे धायेगु खःसा उदाय् बुखँ धइगु उदाय्‌त दुने जुयाच्वंगु गतिविधिया बारे सकसित धायेगु खः। झासँ थौंया उदाय् बुखँ झी सहकर्मी मय्‌जु प्रेम हिरा तुलाधरजुपाखें न्यने। सकसितं ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया सुचं व बुखँ। उदाय् समाजया सुचं, उदाय् समाजया बुलेटिन कयादिसँ व तःजिगु सिरपाः त्याकादिसँ। उदाय् समाजया सकल दुजःपिन्सं समाजं पिथंगु न्हूगु बुलेटिन कयादीत इनाप यानाच्वना। याकनं यानादिसँ। बुलेटिनया प्रति सीमित जक दुगुलिं फुक्क मुंकाः सिधये न्ह्यः हे याकनं थःगु प्रति कयादीत इनाप यानाच्वना। छिं थःगु बुलेटिन थःथःगु खलः पुचः, उदाय् समाजया ज्याकुथि वा उदाय् समाजया कार्य समिति दुजःपिंपाखें कयादी फइ। बुलेटिनय् दुथ्याकातःगु प्रतिक्रिया फारम, फिडब्याक फर्म, जाय्‌काः लःल्हाइपिं दुजःपिन्त भाग्यशाली चिट्ठा, लक्की ड्रस ब्वति काय्‌केगु जुइ। तःजिगु सिरपाःत थुकथं दु। फिलिप्स इन्डक्सन स्टोभ, कुसा, टाटाया थीथी ज्वलं, चकलेट बक्स, हर्बल चिया, ह्यान्ड वास नापं मेमेगु यक्व तःजिगु सिरपाःत। छिं जाय्‌कादीगु फारम वइगु वैशाख महिनाया दुने लःल्हानादीत इनाप यानाच्वना। थ्व फारम छिं सामाजिक सञ्जाल भाइबर वा ह्वाट्सएप पाखें नं छ्वयाहयादी फइ। उकिया निंतिं थः हे उपस्थित जुइमाःगु आवश्यकता मरु, तर बुलेटिनया हार्ड कपी धाःसा च्वय् न्ह्यथनातःगु थाय्‌पाखें हे कयादी फइ। भाग्यशाली चिट्ठा 2082 साल जेठ 15 खुन्हु लिकायेगु जुइ। 2083 साल जेठ 15 खुन्हु लिकायेगु जुइ। सकल दुजःपिन्त थुगु ज्याझ्वलय् ब्वति कायेत इनाप यानाच्वना। उदाय् समाज, असं, येँ। कर्णदीप 2 नम्बर चिताया व्यवस्थापन। उदाय् समाजं मिति 2082 साल चैत 4 गते बुधबार खुन्हु येँ महानगरपालिका 15 वडा कार्यालयस पेश याःगु निवेदनया आधारय् वडा कार्यालययागु पौ उगु संरचना व्यवस्थापन व सञ्चालन यायेत माःगु अनुमति प्राप्त जूगु दु। नापं थुगु व्यवस्थापन कथं दाह संस्कारया लागि माःगु सिँया आपूर्ति नेपाल वन निगमपाखें सहुलियत दरय् व्यवस्था जूगु दु। संरचना सञ्चालनया लागि माःगु प्राविधिक जनशक्तिया व्यवस्था नं जुइ धुंकूगु दु। गुथ्यारपिन्सं थःगुपाखें दाह संस्कार सम्बन्धी छुं नं कथं प्राविधिक ज्या गथेकि पुसा थकायेगु, क्वकायेगु, सिँ तयेगु, च्याकेगु, दाह संस्कार क्वमचाःतले छुं याये माली मखुगु व्यवस्था जूगु दु। दाह संस्कार खर्च प्रति दाह संस्कार तका 7500 निर्धारण जूगु दु। सेवा शुल्क पुलेत अनलाइन क्यूआर कोडया व्यवस्था नं जूगु दु। थ्व दक्वं व्यवस्थाया आधारय् सकल सी गुथिपिन्त चिता नम्बर 2 छ्यलेगु ज्याय् अःपुइगु व सुविधा जुइगु, अले थुकी छुं अन्यल वा अलमल मजुइगु आशा समाजं याःगु दु। सकसितं ज्वजलपा, आः न्यनादिसँ उदाय् बुखँ। उदाय् मिसा पुचःया शाक्यमुनि कीर्ति विहारय् ध्यान। उदाय् समाज मिसा पुचःया ग्वसालय् पुचःया जःपिं मुनाः सतुंगःया शाक्यमुनि कीर्ति विहारय् ध्यान याः वनेगु ज्या नेपाल संवत् 1146 दँ अनालाथ्व पुन्हि 2083 साल जेठ 17 गते आइतबारया न्हि याःगु दु। थुकथं ध्यान याः वनेगु ज्याझ्वःया झ्वलय् उगु विहारय् छघौत्या ध्यान च्वनेगु ज्या याःगु खःसा थुगु विहारय् विराजमान जुया बिज्याःम्ह श्रद्धेय पुण्यवती गुरुमांजुं ध्यानया बारे छत्वाःचा खँ कना बिज्याःगु खँ ज्याझ्वःया कजि सुमित्रा तुलाधरं कनादीगु दु। थुकथंया ध्यान याः वनेगु झ्वलय् उगु विहारय् पञ्चशील ग्रहण यायेगु व बुद्ध पुजा यायेगु ज्या नं जूगु खः। उदाय् समाज मिसा पुचःया 21 म्ह दुजःपिं मुना वंगु उगु ज्याझ्वलय् वस्तु दान, नगद दान व भोजन दान यायेगु ज्या नं जूगु खः। सामूहिक व व्यक्तिगत रूपं नं दान प्रदान याःगु थुगु ज्याझ्वलय् थुकथं दान प्रदान यायेगु झ्वलय् स्वम्ह गुरुमांपिं व छम्ह ऋषिनियात दान याःगु खः। ध्यान याः वंपिं पुचःया जःपिन्सं विहार अवलोकन यायेगु ज्या नं याःगु खःसा ज्याझ्वः क्वचाय्काः जःपिं सकलें मच्छेनारायण वनाः द्यःया दर्शन यायेगु ज्या नं यानाः सनिलय् लिहां वःगु खः। थुकथं ध्यान भावना याः वनेगु झ्वलय् जमलया ज्योति भवनं सुथय् 8 ताः इलय् बसय् च्वनाः उखे वंगु खः। थुकथंया ध्यान भावना पुचःया नायः कीर्ति तुलाधर, छ्याञ्जे प्रफुल्ल कमल ताम्राकार, सुमित्रा तुलाधर, रेणु स्थापित, रत्न कमल कंसाकार, अमिता कंसाकार, निरन्तर कसाः, सुमन प्रभा तुलाधर, पूर्ण शोभा तुलाधर, मन्दिरा तुलाधर आदिपिं 21 म्ह वंगु खः। बौद्ध जुयाः बौद्ध आचरणयात प्राथमिकता बियाः विहारय् वनाः ध्यान भावना, बुद्ध पुजा यानाः धर्मदेशना न्यनेमाः धइगु खँयात मध्यनजर तयाः गुरुमांपिन्त तिबः बीगु ज्या याना च्वनेमाः धकाः पुचलं थुकथंया ज्याझ्वः न्ह्याकूगु खने दु। कसाः युवा पुचःया ज्याझ्वः जुइगु। कसाः तःधं गुथि कसाः युवा पुचःया ग्वसालय् नेपाल संवत् 1146 दँ अनालागा खस्ति 2083 साल जेठ 23 गते शनिबारया न्हि जनबहाः दुने जनबहाः द्यः व जनबहाःया बारे वेबसाइटया क्युआर उलेज्या याइगु जूगु दु। जनबहाः द्यःयात आर्या अवलोकितेश्वर व करुणामयया नामं नं लोकय् म्हसीका वइच्वंगु दु। थुकथंया ज्याझ्वलं जनबहाः द्यःयात विश्वय् क्वातुक प्रचार प्रसार यायेत गाक्कं तिबः जू वनीगु खने दु। थुकिया नापं उगु पुचलं सांस्कृतिक ज्याझ्वः नं न्ह्याकीगु जूगु दु। मूर्तिकार राजु तुलाधर सम्मानित। चक्रमान डंगोल स्मृति प्रतिष्ठानं समाजसेवी मदुम्ह चक्रमान डंगोलं समाजय् यानावंगु योगदानयात कदर यानाः वय्कःया झ्वाता येँ महानगरपालिका 12 वडा ह्युमत क्वय्‌या विष्णुमति सिथय् ख्वल्चापाखाय् तःगुलिं उकिया उलेज्या 2083 साल जेठ 17 गते आइतबारया न्हि जूगु दु। वरिष्ठ मूर्तिकार राजु तुलाधरजुं थुगु झ्वाता स्वला बिकाः दय्कादीगु खःसा ज्याझ्वलय् वय्कःयात हनापौ देछानाः हनेज्या नं याःगु खः। भाजु तुलाधर नाप उदाय् सःपाखें न्ह्याकीगु बचाधंगु खँल्हाबल्हाया झ्वलय् वय्कलं मूर्ति दय्केगु ज्या थःगु स्वंगू पुस्ता न्ह्यःनिसें न्ह्याका वइच्वनागु व थौं वयाः थःम्हं थुकियात निरन्तरता बियाच्वनागु खँ कनादीगु दु। वय्कःया बाज्या रत्नबहादुर तुलाधर, अबु बालकृष्ण तुलाधर व थः दाजुकिजापिन्सं नं थुगु ज्याय् ल्हाः तया वइच्वनागु खँ कनादीगु दु। समाजसेवी भाजु डंगोलया झ्वाता दय्काबलय् वय्कःयात लुमंकाः दय्कागु खँ नं कनादीगु दु। थःम्हं थुगु ज्या मचांनिसें हे न्ह्याकागु खँ नं कनादीगु दुसा आःतकया दुने आपालं हे झ्वाता मूर्ति दय्के धुनागु खँ नं उलादीगु दु। हस्पिस नेपालया प्रस्तुतिकरण ज्याझ्वः। श्री देउख्यः गुथिया वार्षिक ग्वसाः पौ कथं गुथियारपिन्त लिपाया इलय् गुकथं व्यवस्थित, सम्मानजनक व सुरक्षित सेकेन्ड इनिङ जीवनया व्यवस्था याये फइ धइगु खँय् छगू बांलाःगु कन्सेप्ट दय्केत अवलोकन व सहलह ज्याझ्वः 2083 साल जेठ 14 गते बिहिबार याःगु दु। उगु ज्याझ्वलय् बृहत् ग्रुपया नायः ओम राज भण्डारीजुं हस्पिस नेपालपाखें वंगु 25 दँ न्ह्यःनिसें गम्भीर व अन्तिम अवस्थाय् थ्यंपिं बिरामीपिन्त बिया वइच्वंगु पल्लिएटिभ केयर व समाजसेवाया बारे महत्त्वपूर्ण प्रस्तुतिकरण येँया बृहत् प्रेनर्स अफिस ताहागल्ली बियादीगु खः। थुगु ज्याझ्वलय् श्री देउख्यः गुथिया गुथियारपिं मोतीकाजी तुलाधर, स्वयम्भू तुलाधर, लक्ष्मीरत्न तुलाधर, न्हुच्छिशोभा तुलाधर, विकासरत्न तुलाधर, रविन्द्र तुलाधर, रोहिणी तुलाधर, युगलक्ष्मी तुलाधर, प्रेमहिरा तुलाधर, कल्पना तुलाधर, मन्दिरा केशरी तुलाधर, नीलिमा तुलाधर, अजन्ता तुलाधर, रत्नसम्भव तुलाधर, रोजालिन्द तुलाधर, सुनिल रत्न तुलाधर, विनिल रत्न तुलाधर व डाक्टर एलेन बैलोचन तुलाधरपिन्सं सक्रियता क्यनाः ब्वति कयादीगु खः। थुगु ज्याझ्वः तसकं भव्य व मर्यादित रूपं न्ह्याःगु खःसा बृहत् ग्रुपया नायः आदरणीय ओम भण्डारीजु व वय्कःया पुचलं सकल गुथियारपिन्त लसकुस यानादीगु खः। प्रस्तुतिकरणया झ्वलय् ओम राज भण्डारीजुं हस्पिस नेपालं वंगु 25 दँनिसें याना वइच्वंगु ज्याखँ व कन्हय् वइगु दिनय् वृद्ध वृद्धापिनिगु सबलीकरणया निंतिं सेकेन्ड इनिङ होमया अवधारणा बारे कनादीगु खः। वय्कःया प्रस्तुतिकरण तसकं नुगः पुइगु व मिखां ख्वबि हाइगु कथं जूगु खः। गम्भीर बिरामीपिनिगु अन्तिम घडियात दुःखद व सम्मानजनक दय्केत हस्पिस नेपालं यानाच्वंगु सत्प्रयास खनाः सकल गुथियारपिं प्रभावित नं जूगु खः। थ्व हे झ्वलय् आः हस्पिस नेपालया ज्याखँयात अझ बृहत् दय्केत धापाख्यलय् छगू न्हूगु आधुनिक भवन निर्माण जुयाच्वंगु खँ नं वय्कलं कनादीगु दु। थ्व भ्रमणं श्री देउख्यः गुथिया भविष्य योजना वृद्धाश्रम व लिपाया इलय् व्यवस्थित जीवनया व्यवस्था यायेगु सोचयात छगू बांलाःगु दय्केत तःधंगु ग्वाहालि जुइगु खने दु। अष्टभय निवारणया निंतिं आर्य ताराया ध्यान भावना। मानव जीवनय् वयाच्वनीगु अष्टमहाभयया कारण व निवारणया उदययात मनुष्यं बांलाक सय्काः सीका तयेमाःगु खँयात बौद्धतय्सं प्राथमिकता बिया वयाच्वंगु खने दु। अष्टमहाभयया रूपय् खास यानाः सिंहया भय, किसिया भय, मिया भय, सर्पया भय, खुँ डाकुया भय, धुँया भय, वायुया भय, लःया भययात कायेगु याना वयाच्वंगु दु। थुकथंया भयपाखें बचय् जुइगु निंतिं आर्य तारा द्यःया ध्यान साधना यायेगु याना वयाच्वंगु दु। अष्ट महाभयपाखें बचय् जुइत शील आचरण यानाः थःगु मनयात नियमय् तये फयेमाः। छुं नं चिज वस्तुयात गथे खः अथे हे सम्यक दृष्टिं स्वये फयेमाः। सकलप्रति कृतज्ञता व्यक्त याये फतकि घमण्डीपन चिला वनीगु सीकाः आर्य तारा लुमंकाः वसपोलया ध्यान साधना यायेगु याना वयाच्वंगु दु। थुकथं हे थुगु भयपाखें मुक्त जुइत मनूतय्गु बांमलाःगु चलनपाखें तापाक्क च्वनाः मेपिनिगु भिं जुइगु स्वयाः थः हे भिं जुइगु ताय्के फयेमाः धकाः मनंतुसे ताराया ध्यान साधना यायेगु ज्या यानाच्वंगु दु। अथे हे मेपिनिगु प्रगति खनाः डाहा मजुसे थःके छु गुलि दु उकियात स्वीकार यानाः लाय् तयाः बुलुं कमय् यानाः यंके फयेमाः धकाः नं याना वयाच्वंगु दु। आर्य ताराया महत्वयात ध्यानय् तयाः हे थुकथंया ज्या बौद्ध धर्मावलम्बीपिन्सं याना वयाच्वंगु दु। थुकथं अष्टमहाभयपाखें बचय् जुइत थःके न्ह्याक्व हे दःसां नं मेपिन्त भतिचा हे इनाबी मफुगु मनयात फुक्कसित थः हे भाःपा समदृष्टिं ब्याके सय्के सीके फयेमाः धकाः व शंका निवारणया उपायकथं इलय् ब्यलय् कल्याण मित्रपिं नाप सहलह ब्याकाः अनावश्यक शंका निवारण याये सल्कि मुक्ति व ज्ञान प्राप्त जुइ धइगु भावना यानाः आर्य ताराया ध्यान साधना याना वयाच्वंगु दु। वायुया प्रतीक जुयाः वचुसे च्वंम्ह पञ्चबुद्ध मुकुट धारण यानाः खट्पारमिता तिसां तियाः जवौ ल्हातं अभय वर बियाः खवौ ल्हातं शून्यता बोध याकेत वचुगु पलेस्वां ज्वनाच्वंम्ह अमोघसिद्धि बुद्धया ज्ञानरूप श्री आर्यतारा देवीयात दुनुगलय् लुइकाः ध्यान यानाः जीवन न्ह्याका वन धाःसा छुं नं कथंया भय जुइ मखु धइगु जनविश्वास नं थुकथं आर्यताराया ध्यान यायेगु प्रचलन दयाच्वंगु दु। गःचा हिलाः कोरा हनेगु चलन। नेवाः समाजय् स्वयम्भूया क्वय्‌या लं चा हिलेगुयात गःचा हिलेगु धकाः धायेगु याना वयाच्वंगु दु। थुकथं गःचा हिलेगु ज्या आपालं नेवाः बौद्ध धर्मावलम्बीपिन्सं यानाः थःगु धर्म संस्कृतियात माया मतिना याना वयाच्वंगु दु। थौंकन्हय् दच्छिया तःकः बुद्ध धर्म मानय् याना वयाच्वंपिं विशेष यानाः शेर्पा लगायत समुदायपिन्सं स्वयम्भूया गःचा हिलाः कोरा हनेगु धकाः चा हिलेगु ज्या सुरु याना वयाच्वंगु दु। थुगु दँय् अनालागा पुन्हिया छन्हु न्ह्यःनिसें थुगु ज्या अनालाथ्व पुन्हि बहनी तक न्ह्याकेगु याःगु दु। थौंकन्हय् थुगु ज्याझ्वलय् नेपाःया थीथी समुदायपिन्सं नं ब्वति कयाः कोरा हनेगु धकाः गःचा हिलेगु ज्या याना वयाच्वंगु दु। थःगु धर्मया निंतिं तसकं हे आस्था तयाः थुकथं हे ज्या जुया वयाच्वंगु दु। थुकथं हे गःचा हिलेगु ज्या 2083 साल जेठ 16 गते शनिबारनिसें जेठ 17 गते आइतबार बहनी तक जूगु दु। थुकथं थन नेपाःमिपिन्सं गःचा हिलाः कोरा हनेगु धकाः थम्हं फु तक छचाःनिसें कयाः स्वचाः, प्यचाः व व स्वयाः अप्वः तक गःचा हिलेगु याना वयाच्वंगु दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्‌जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्‌कलं झी सकसित थौंया उदाय् बुखँ कनादिल। नाप नापं उदाय् बुखँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्‌कःपिन्सं थुवाःयागु बुखँ मुनाः ग्वाहालि यानादीगुलिं, अथे हे थ्व बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नाप नापं छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्यनादीगुलिं, अथे हे छिकपिन्त झीगु ज्याझ्वः गथे ताल नापं सल्लाह सुझाव छुं बी मन दुसा क्वय् कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादीत या झीत डाइरेक्ट मेसेज यानादीत इनाप यासें झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल व फेसबुक पेज लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादिल धकाः भलसा कासें थौंया जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बांलाःगु नुगः जिगु ब्वयावन धाःगु म्ये न्यंकाः थौंयात बाय्, सुभाय्। जात्राया हुलय् झ्यालय् च्वंम्ह मय्‌जुत खनाः बुंगद्यःया पताः ब्वः थें नुगः जिगु ब्वयावन। मय्‌जुत स्वस्वं जिगु नुगलय् धिमय् बाजं थात। झंगःसालय् माथें जिगु थ्व नुगः थासय् मलात। जात्राया हुलय् झ्यालय् च्वंम्ह मय्‌जुत खनाः बुंगद्यःया पताः ब्वः थें नुगः जिगु ब्वयावन। हँस्तें हाइसें यानाः मतिनाया किपत साला यंकी ला कि। छंगु निंतिं लगग्यलय् कुर्कुगु नइक्याः लाना हे ला कि। व नापं ज्याउलां जात्रा वनागु तक मति ब्वल। गुर्जु पल्टन टोप मुइकूबलय् झसंग हे जुल, झसंग हे जुल। जात्राया हुलय् झ्यालय् च्वंम्ह मय्‌जुत खनाः बुंगद्यःया पताः ब्वः थें नुगः जिगु ब्वयावन। मुसुक न्हिला च्वंम्ह मय्‌जु झ्यालय् खने मन्त। भोटो जात्राया भोटो खँ थें पलख जक स्वये दत। हानं छकः खनी धकाः मय्‌जुत माला च्वना। यक्व मतिनाया स्वां